ये मम्मी जी एक और वो बात जाननी हां का रे? अरे उसकी बेचारा के चंदिया ना लइके भागो रहे। हां जी आज बेटी बियाह में का मारे पर माई कहत रहे कि भागल बाड़ी ना और कबो घरे आई हमके ना पाता रहे ओकर माई जरूर बोलाई अब खून खानदान बढ़िया हो गेल ओकर क्रिया खतरे है मम्मी जी तगर वही ना तो हम बोलाई को हम मोदती मुई ओकर खानदान हुए ह कबो मुजी हसनतिया के बेटा ओ कनी के त नीक भइल कर के तिलक दहेज बच गइल खाली इतना उ फेकत रहस हाय करब गोली मारवाते भाव करब जान तड़ी अब तो कर लइकिया भागल बिया हमार बूढ़ी के रही तो कहत रही कि बुढ़ाओ के एगो बहिन रे उहो सही कांड कइले रहे उहो चला त जी भागे वाला तब ओरी के मनावेला सब एगो दूगो लड़की भइल ना चल जाई ना त तिलक दहेज बच जाई एक नंबर के बुढ़ावा खटिया है एक नंबर के जान बुढ़ावा मौका का चुनिया वाला बुढ़ावा हां एक नंबर के जान तड़ी बुढ़ावा ना साज के मेरा बहर जत रही सा आ बैठ के कहता उर्रो नदी को मारे से खाच के दो गलौ के अब हम उस चुरकी में नदी के बेटा के लटक जाए जान लिए का समझ ले बाड़ी बड़ा जान पर मम्मी जी एक दिन ना कहता ना लाल साड़ी पहन के तेरी पूजा करे खातिर नरतना में थी कहत बुढ़वा बड़ा तो लाल साड़ी में नीक लागत है काहे नतिया का मरली रे रखना घंटिया मारा नहीं सकता नक जीवा दो गला एस तो कर रोपनी सोनी में कहू रोपनी ना मिलेली सही कहू सही खेत रोपना या रोपना से दूसरा देश ले लटा के रोपे सना और देखला जी नतिया जैसन लूर बा वैसने उसका पत्तो मिले तड़ से वैसने दू गो पत्तो है से दू गो जात के मारे बड़का बहु भोज करब तिले बेटा उड़ार के लेके चले आओ त ल ठीक कइला हम तो खुश बानी बहुत खुश बानी बड़ा ना भागो रे ना मम्मी जी ओका काले जी सीतावा हां भागो रे ना मम्मी जी बुढ़वा मार खुश आ जा दे का मतलब दूसर के घर के भागत है तो अपन ना देखेला हम तो दूसर के बातें ना बतियाल चाहिए ना दूसर के बातें ना बतियाई ना लेकिन का करबी मुंह हटे का मतलब बा ना का जरूरी बा आ देखू ई प्याज बा ना बढ़िया से गिरवा दे के कटैलवा तार से न तो ओकर मेहरारू ई बुढ़वा का पीछा ओ ई का करत रहू पीछा वाले हमने के हमारा घर का तोहनी का शिकायत बते तो हां ये प्याज सुनले कबे का तोहनी का कान पार के राम हमने काम मतलब के खुश रहे बता हमने काम मिली हमने के भगवान के पूजा पाठ करने दिन भर भगवान के बात बतियावे नहीं भगवान का भक्ति का दलो सा का घर का सारा हमार पतो है का हमारा बच्चन एकदम शिकायत तार घर में सीसीटीवी कैमरा लगल जाके तार घर में का होता हमने के जानता नहीं जा दोनों को हम कबे का सुनत रहे खुसुर करतलू सा तनी तमीज से बोला जाए जैसे दूसरा तू कम नहीं की तू बतियाओ त ये बता दोनों मिलके हमारे घर का शिकायत का हमरा घर का तने का ऐसा कोनो कांड के लिए का मार पानी के बसरो ले हम से तार लेके बोलना हो तो घर के गांव में देखा तारा मुझे लागल नहीं किसे जा चुप जा हमने काम करन त काम करे दा बा कुछ रह क्या खातिर गाव के तू ही बड़का राम हवा बनवास गइल हला आ तार बात बतियाम के हमनी के तो हन्नी का ना क्यों को शिकायत ना पति सुना तो तोहन का पेट का पानी ना पचबे नहीं करी सुनल का सुन ली हम मेहरा बताई हां बताओ ना मेहरा चल के बताई आगे तूने सुनिए तो मेहर मौक वाला तोने मेहर मौक वाला तोने नहीं है ये नहीं के जाना बतियाई नहीं है हां बतियाई नहीं है सुन ले बाड़ा ठीक सुन ले बाड़ा ओइसा नहीं बाड़ा सुन ले बाड़ा ना जन सुन ले बाड़ा तू सच सुन ले बाड़ा ला सुन ला का करबा कुछ रहिए में जाए करबा का मुंह बा बूढ़ा चाचा माल चाहिए बूढ़ा चाचा बात बतिया होता ना आवता ना चा बुढ़ाऊ हमके मार जाएगी छोड़ दे रे छोड़ दे का गरम हवा हो अरे बच्चा बा मत छोड़ दे बुढ़ा तो है स का झक झक का ये ना तकी जानता लके करैसन हां ओ विमल के जानता ल विमला हां ओ गले घर के हइस अरे बच्चा बा पतो या दोनों एकदम कुचरी ने एक नंबर का कुचरी आवेला फुरवा आ नतीउ का बेटा कह
एक नंबर के छिनार हो दोनों गांव में भइल बस तो गला चश्मा लगा के चलता जा ए बार चश्मा फूटी तो आने के देख लिया जा दो गला कहीं का चलेंगे मम्मी अरे ना देब रे हम ना देब अभी नती लाज लागता लाज आइबा ना कल चुरकी बढ़ा के खा चलबा आ जितना छिनरा रहे ना से उतना चुरकी बढ़ा के चले ना से ये से जान लिए इतना से जान लिए ऐसे सोचे ना सुना चूर के बाद सब कोई पंडित पूजा करता ऐसा ना कुल पंडित राम मंदिर में पकड़ाता ना सा नती का बेटा लाज लागता इनकरा जाके अपन लगर के देखा समझा हाय दोनों जइया बेटा जा सा ए पाह लगा दे नती के बेटा लोग नती कहीं का बताओ पढ़ाई लिखाई ना दोनों का दोनों 4 हाली परीक्षा देना सा चारों हाली फेल 10 में नतिया पढ़ लिख के कहला ओकर माई कहले हमार बेटा पढ़ लिख के बड़का आदमी पतो नती के बेटा घर के कुकुर ना पूछी तो आने के जब लूर बा ना लपुआई के डॉक्टर देख कर ले तब देख उधारिया सब 4 गो लड़किन के ना सब जा आजकल कौन बचता ना सब लेके जे भगते बन सब हरामजादा अब बुढ़ावा के देखो कहता कि हमारा घर के बाद नदिया पीछा वाले झांकत रह दोगला ये लूरिया पर खाचे दिस कनी है ना कि चलो कनी खाना खा के फिर सजली पहरा आवे के आ देखिए अब जाई ना तोर भतार से जरूर कही बुढ़ावा लाई जरूर लगाई कि का बतिया उतरले सब कहे देनी काम चल का कर लिया चल जरा ना बसल